तन्ने शर्म आवे के थोड़ी सी, है? क्यूकर डालण लाग रहा हमने? क्यां की शर्म आवै थी, न्यू बता दे, क्यां की शर्म आवै थी? कर सकता तू? गाड़ी न्यू ही बणे सै गाड़ी। पैसे कोनी लागदे। देख ले। तो के धरती में टिक रहे हैं बाबू, कढ़वा ले गाड़ी। मैं तो रेल कढ़वा लूं, पैसे रे। जुलूस क्यों कढ़वा रहा है तू, हैं? इस टायर ने, ये टायर ने इन तले क्यों ना फूक लेता? रुक जा, रुक जा, नाड़ में झटका लग गया तो रे। सै भी तेरे नाड़ किते? अच्छा, कोड गेटी रही, देखिए। गिरड़ू सा। गिरड़ू सा। बेचा किते मेले में ले जाके ना। किमे दो आने भी ना मिला जितना यो कंजूस है। ये मेरे पल्ले कड़े धरया था, मेरे नू समझ में ना आती, मेरे माँ बाप ने फोड़ दिए मेरे कर्म। देख जा किते तू। अरे 9 साल तक तेरा नवरात्रे करे होंगे मेरे नाम के, जिब तेरे भाग में लिख्या सूं मैं। कोई माड़ी चीज कोन्या मैं, बहुत बड़ी चीज सूं मैं, छोड़ी कदे सोचता हूँ। नवरात्रे में दोहरा होंगे, जब तू आता है पैदा होया। आधा क्यों सूं, साबत सूं मैं। मैं नू कहूँ, मेरे बस की नहीं है चालना, मैं डटी आड़े, मेरे बस की कोनी है। अरे क्यों रैली कढ़वाओ सो गाम के बीच में, उठ ले। रैली इसने काढ रखी है, मन्ने काढ रखी है। हाँ? शर्म ना आती इस लोग ने। तीन गाम बदले सां बस, इसे में रोणी आएगी। कोई बात हुई? वो ठिकाने का घर ले ले बढ़िया सा, तो ये नू हांडणा ना पड़े तेरे गेला मन्ने। तो इस गाम में ले लिया रे। और सुन, हमने बताने लग रही। 30 रुपया में घर महीना की रात, 30 रुपये। बोल, 30 रुपये। कड़े जाके डटेगा यो। मैं कोनी को लैटरिन बाथरूम लिया हुआ किराया, नू मैं बाड़ेगा। मैं जो ढंग का नहीं पाया ना, तेरे गेला नहीं रहूंगी, और तेरी पर तलाक दे दूंगी। अरे, इसा बढ़िया घर सै, तू देखा ही तन्नू कदे, हाँ, इसी हवा लगे आर पार की, चिंता ना कर। साथ हमने धोखा करा ना, कोई भी कहा करते, हाँ, बहुत सुथरा है, बहुत सुथरा, इसा सुथरा लिकड़ आया यो, देख ले, बिचौलिए ना, अरे, ये न, करके ना धोखा करा, बोले, इतना सुथरा सै, इतना सुथरा, ये सुथरा देख लो भाई, इन्हें चाटूं मैं। के कमी सै नू बता? कमी? अरे क्यों जा जा कर, यो घर सा जा। यो घर देख ले देश। खा ली ना तो इस खसम रहे मैं। अरे मेरा सिर दुखण लगा, माँ। आजा। भाई, छोरा जमा जी तोड़ गया भाई, डट जा ना। इसा घर देखा है। चल ले। पहले। ले ले। आजा, तू आजा पहला। ले। और तू था ना जिसा घर देखा है ना, तू बाहर चल। रुक जा, क्या कर रहा है? अरे। पागल आ गया। मेरी सासू के। कट जा ना बाबू। मर ले, मर ले, आजा, तू दुखी कर रहा, तू हमने। देख। यो डोगा बैग है ना। आजा, तब तक तू। ले बेटा, ले ये। के कहो थे आप? नू कहो थे रोटी पो के मैं धोरै बैठी एक बार, के बात सै? नू कहूँ था, माँ छोरी का कॉलेज पूरा हो गया, पूछ ले उससे कोर्स कार्स करेगी, के करेगी? वा तो नू कह है, थारा जी करे तो एडमिशन दुआ दो। जै मानो तो एक बात कहूँ? हाँ बता बेटी, के बात है? माँ, मेरी बुआ का फोन आया था। छोरा बतावे थे ना। हाँ, हाँ। पूछे थी, अक रिश्ता देखा हाँ, देख लो तेरी ननद का देते हो तो। हाँ, रिश्ता सच्ची वो भी बढ़िया है। दो ए छोरे हैं और छोरा गुड़गांव में लाग रहा है ना? हाँ। लाग भी रहा है छोरा। मानू हूँ कि अपनी रली मिली रिश्तेदारी में सै छोरा, लाग भी रहा है। तो स्याणी, तने एक बात का बेरा है ना, इतना मैं मेरा पेटा नहीं भर लूंगा, इतना छानबीन नहीं कर लूंगा ना, इतना मैं रिश्ता करूं कोनी। हाँ तो ठीक है, आप अच्छी तरह तसल्ली कर लो, दाऊ अपना पेटा भर लो। अपनी कौन सी छोरी बूढ़ी होने लाग रही है, इबे कॉलेज तो पास करया है, देख लो। और बेटा तू भी नाराज मन्या होइए, मानू हूँ भाई रिश्तेदारी सै अपनी, फिर ब्याह शादी का ऐसा काम हो, दाऊ देखभाल कर, सुथरी ढाल करके जिद करना चाहिए रिश्ता। ना बाबू, बुरा मानने वाली कौन सी बात है? मनीषा मेरी भी तो ननद है, मैं तो नू कहूँ, भाई उनका फोन आया था, जो थारा सही बैठती हो बात है, तो एक बार निगाह मार लियो। हाँ, देख लेंगे बेटा, उसकी कर लेंगे बात, हाँ। अच्छा, नहीं, तेरे ते भी कहूँ हूँ, मनीषा तो बात कर लिए, भाई रिश्ता करा, हाँ, जब वा पढ़ेगी आगे, कोर्स भी करवा देंगे गल की गल, तो नू है ही, बस सगाई पताई कराएंगे, तो साल 6 महीने तो लागेंगे ही बस। माँ फिर भी छोरी की दोस्त तो है, दोस्त की ढाल उससे बतला के और सारी तसल्ली कर ली। थम कहो ना तो मैं कर लूंगी उससे बात, पर मन्ने मनीषा का बेरा है, घणी सादी छोरी है, वा घूम फिर के या बात कहोगी, माँ कर लो जुकर थमने ठीक लागे। नू तो मन्ने बेरा है, सादी भोली सै वा, जिस बल कहांगी उस बल मान जाएगी। फिर भी अपना फर्ज बने है एक बार उससे पूछां कि भाई तू जिंदगी का, उसकी सब जिंदगी का फैसला लेने लाग रही है बाबा। ठीक है, मैं कर लूंगी उससे बात। हाँ, कर लिए। मैं भी ले एक बार बाजार करने हो आऊँ, किमे सामान लेना हो तो बता दे। मैं देख के बताऊँ थमने एक बार। हाँ, ठीक सै, पर्ची बना के दे दिए तुम्हें तो, के लेना। मनीषा। हाँ माँ। देखिए माँ, कितने बाल टूटने लग गए। कोई ना, मैं वो दूसरा तेल ला के दूंगी तने। ठीक है, उससे बाल झड़ने बंद हो जाएंगे। मनीषा। हाँ माँ। तेरे बाबू नू कह था। के कह था बाबू? अक मनीषा तै बूझ लो, इब आगे पढ़ना है कि हम रिश्ता रास्ता देखां। तेरा किमे कोर्स कार्स में जी करता हो तो उसी बता दे लाडो, तेरा दाखला करवा दें। माँ, इबे तो मन्ने पढ़ाई करनी है। 2 साल तो बोलो ही मत ना इबे तो मन्ने। देख ले भाई, तेरा बाबू तो रिश्ते देखने शुरू कर रहा है। पहले तो बाबू नू कह था, तेरा जो जी करे पढ़ाई लिखाई ने तो तू कर सके है, इतना टाइम दे दूंगा मैं तने। लाडो, हम तने नू ना कहते कि तू पढ़ाई मत करे, हम तो नू कहां हां, अक गैल गैल रिश्ता देखांगे, साल 6 महीने तो उसमें भी लाग जाएंगे। अब फिर ऐसा थोड़ी है कि रिश्ता देखते अगले दिन तेरा ब्याह कर देंगे। 6 महीने, 10 महीने, साल तो फिर भी लागेगा रिश्ता करे बाद। तू अपनी पढ़ाई करे जा। माँ, मेरा मानना तो नू है कि पहले मैं मेरी पढ़ाई कंप्लीट कर लूँ और पाछे फिर वा बात सै, ब्याह पाछे तो कौन पढ़न दे। और जब फिर भी माँ थमने नू लागे कि मेरा ब्याह करना चाहिए, तो जो थमने ठीक लागे माँ, उस तरह कर ल्यो। माँ, किस सोच में पड़ गई? किमे ना, बस। किमे ना, छोटी छोटी बात की टेंशन लेकर बैठ जा। फिर बीपी लो होगा, फिर बाबू दुकान पर लेकर जाएगा, हाँ, इसका टिक्का लगवा दे, के गोली दे दे। ए, कुछ ना होता मेरा, मैं तो बस नू सोचूं थी। के सोचो थी? किमे ना। हाँ, किमे ना। बेरा ना के के दिमाग में सोची जा, इतना मत सोचा कर, ठीक सै? दिमाग पर जोर पड़े। अच्छा, हाँ। डॉक्टर जाने, अच्छा। बिल्कुल, जिबे तो कहूँ मैं नर्सिंग कोर्स कर लियो इबे। ठीक सै, तेरे बाबू ने कह दूंगी, वे फार्म फुरम कुकर भरया करे, बता दी। कोई ना, मैं बता दूंगी। अरे इब है ना, 2 मिनट आड़े बैठ, मैं देख कड़क सी चाय बना के ल्याऊंगी, सारी नस खुल जाएंगी फिर दिमाग की। फिर सोची तेज तेज के हाँ भाई, के करना चाहिए, के नहीं करना चाहिए, है ना? ठीक सै, बना ले। नहीं, मैं बना के ल्याऊं मैं। माँ। आगे भी बोल किमे, मेरा खोपरा पहला ही खराब कर रख्या सै उसने। तू के चाहवै है? मैं फैक्ट्री में लाग जाऊं? किसी बात करण लाग रहा तू? तो फिर अपना काम क्यों ना कर दी? कोई रिश्ता देख ले, जमा एक आना भी कोनी गोज में। बाबू ने इसी बिरान माटी कर दी। वो सही बिरान माटी का, मैं तेरे तै कहूँ थी ना गेरा कित। फिर तू तो स्याणी है, इब तू सुधार ले। सुधारूंगी, इब बता पाए साड़। रिश्तेदारी कित तै काढनी पड़ेगी, तन्ने बेरा है, आजकल भरोसे के माणस मिलने बहुत कम हो रहे सैं। ए माँ, तन्ने भी विश्वास दिवाने की जरूरत सै के? जै अगला 2 मिनट बात कर ले ना, तेरी बात में जब आ जाएगा। बेटा, इतना तो मन्ने अपने ऊपर पूरा भरोसा है, पर घर बार भी तो बढ़िया चाहिए, छोरी सुथरी चाहिए। तेरे बाप ने जो पिछली बार करया था ना, वो एक काम नहीं होने दूंगी बस इब की बार। बस माँ, वो ए ना होने दिए, किमे तो मैं सूं ए सुथरा, किमे मेरे बरगी और लेके बिठा दी थी बाबू ने। किसी बात करे है तू? तू तो ईद का चांद सै मेरा, तन्ने ना बेरा कितने लाड प्यार तै तू मन्ने पाल पोस के इतना बड्डा कर रख्या सै। तेरे बाप का के करूं मैं? किमे ना है। उसने धरती पर तै खो दे तू। बाप ने आप दाब लूंगा मैं, चिंता ना कर तू, एक बार यो काम चालू करवा। ठीक है। चुटकियां में कर दूं, चुटकियां में। और सारा परिवार ठीक सै जी? हाँ, बिल्कुल ठीक ठाक, मौज में सारे। आड़े आते ना किमे दुखी तो नहीं होए, ठीक ठाक पहुंच गए? ना, दुखी के हुआ थे, गाड़ी ले रहा था, अगले ने रास्ता सही बता रखा था, बिचौले ने सीधा आ गया। हाँ जी, म्हारी गाड़ी भी नू है, बाहर कोई किराए पे चलावे है। अच्छा। और या तो सीधी गाल सै, और अड्डे पै जाके किते नू पूछ लियो, खिन्नू का घर कड़े है। हाँ, यो तो मन्ने अड्डा पे उठे पूछी ना, एक रेहड़ी आला भाई, उसने बता दी, नू बोले उठे सी है। हाँ, सब जाणै है, गाम गाम कोन, मतलब गुआंढां तक जाणै सै। नू सै गाम बाहर का कोई गरीब आदमी आ जा, पैसे लेण, चंदा लेण, तो म्हारे बिना नाट्या कोन जा जी देख। जी वे चंदे आले जै 100 मांगे तो 1000 द्यां। धर्म पुण्य तो इतना करां जी, बस सबके में उस्से का दिया हो रहा है। पर मैं तो नू कहूँ जी, एक छोरा सै और पढ़या लिख्या, नौकरी लाग रह्या सै, दो नौकरी तो छोड़ दी सरकारी उसने। पहले तो था टीचर वो, नू ले बाबू इसमें कोन्या, फेर लाग गया यो राशन कार्ड आला, हम छापे छुपे कोन मारया करां। हाँ, हाँ। उसमें लाग गया। नू ले मन्ने यो विभाग बढ़िया लागे सै, बोले गरीबां का राशन पूरा घर ने जाणा चाहिए। अच्छा, अच्छा, फूड इंस्पेक्टर लाग रह्या है। हाँ जी। या तो मेरे तै बिचौले ने बता दी थी, अक भाई फूड इंस्पेक्टर लाग रह्या। जिद्दे मैं आ गया था, आज थारे विचार सुने हैं तो बहुत अच्छे विचार हैं। और सही माणस ने तो गाम पिछाणेगा, गाम गाम के, गुआंढ में भी जाण पिछाण सै। पर मैं तो नू कहूँ जी, छोरा नू कह सै, बाबू शहर में रह लिया, इसका दीदा कोन लागे। दो कोठी बन रही सै, दोनों किराया देणी पड़ेगी जी, के करां? भाई, ये तो काम चल रहे है, गाम में रहे होड़े सै सदा, तो गाम बिना के जी लागे है। इसने भी लुगाई सै ना, ये चू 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 मुंह में, कदी उसकी लगा दी, कदी उसकी लगा दी, फेर नू कह देगी ना, मैं तो भजनां में गई थी। थोड़ी घणी खाटी मीठी बात नहीं हो ले ना, इसका हजम कोन्या हो म्हारे। किसी बात करण लाग ना जी, हम तो अच्छे बहुत सां, अर मैं नू कहूँ, अक छोरे ते भी हमने बस इसे संस्कार दे रखे हैं, नू कह रखे है कि बेटा, तू किसे का बुरा ए मत करके घर आइए, भलाई ए करके ना आइए, हाथ नू ना करिए, किसे आगे नू करिए। अब तो संस्कारां का फर्क होए है, बालक भी चाहे ना जी, माँ बाप ते पिछण जाया करै बालक किसे हो। बिल्कुल सही बात है। और जी, आपके गांव में कोई 5 किल्ले बेचदा हो तो बता दियो, नू सै गौशाला खुलवा दिया उसमें, किमे पैसे लाग गए, वो लाग जाएंगे। और के लेके जाणा सै? पांच ना बणा जी, तीन बण जाए तो वो भी बढ़िया है। नू है, धर्म पुण्य का काम सै, गौशाला खुलवा दे हैं तावळ। ये तो जी आपके बहुत अच्छे विचार हैं, जो गौशाला खुलवाण खातर अपना धोरै तै खर्चा कर कर किल्ल्यां की बाट देखण लागे। बाकी मैं उरे तै जाके और तसल्ली करके आपने बेरा दे दूंगा। इब नू बताओ जो आपकी किमे मांग जांच हो, देखो मेरा काम तो सारा पसंद आ गया। म्हारा तो जी किमे के मांग हो थी, म्हारा पड़ोस में छोरा के फॉर्च्यूनर आई सै। अच्छा, अच्छा। और दहेज का हम तो बिल्कुल खिलाफ सां, देणी नहीं चाहिए थी। और जे नू आप अपनी बेटी ने दोगे ना, तो म्हारा कोई दिक्कत कोन्या। तेरी बेटी तो बैठ के आओगी, तेरी बेटी बैठ के जागी, नू हम मांगदे कोन्या। हाँ जी, बाकी देख लियो, जो किमे दोगे आपकी छोरी बरतेगी। हाँ, आपकी छोरी बाकी म्हारी कोई मांग नहीं। म्हारा सब क्या, ये मौज जी, हमने के लेणा है? देख लो, घर की जा घर है जी, किल्ले की जा किल्ले रे। और अब तो गौशाला ते आप ती कहाँ भी है जी, किल्ले हो। हाँ, थोड़ा घणा टेम हो आपका धोरै, तो रोहतक चालो, दो कोठी भी दिखा ल्याऊंगा। ना, ना, आपकी बात में कोई झूठ थोड़ा है। और फिर मेरा तो पेटा भर है सारी चीजां ते। बस तो जी नू कह, बेटी वाला पेटा भरना चाहिए। ना, मेरा पेटा दाऊं भर रहा है। ठीक है, आप भी टाइम काढ के एक बार छोरी ने देख लियो तो ठीक रह जाए। ठीक सै, एतवार ने चाल पड़ांगे। चाल पड़ांगे, कोई बात कोन्या। हाँ, एतवार ने टाइम लागेगा, और तो दिन अपना टाइम कोना होता। हाँ, या तो सही। ठीक सै जी, एतवार ने आ जाएंगे। ठीक सै जी। ठीक है जी। अच्छा जी, राम राम। ठीक है जी, राम राम जी, राम राम। भाई, या भी अपने घर ने जाण की कह है। होया होगी तो। कई दिन हो गए, मैं तो दो चार दिन आया हूँ। इब तो किमे काम भी कोना, खेत का काम। कोई ना, भेज दियो, चली जागी, जल्दी आ जाइए। फिर इसका बाबू दुखी होगा, एकला होगा, तू नू करिए, तन्ने काम ना हो ना जिस दिन, उस दिन सांझ ने छोड़ आइए जाके इसने। अब जल्दी में, कितने दिन हो गए गई ने, दो चार दिन तो रुक के आऊंगी। ओ, कोई बात ना, फिर मैं के नाटू हूँ, मैं नू कहूँ तेरा बाबू बडेरा आवण से दुखी होगा। यो जिस दिन तन्ने काम ना हो ना सांझ कसी, उस दिन चल जाइए दोपहर पाछे। छोड़ आऊंगा। ठीक है। छोड़ आऊंगा इसने तो। बाबू किधर है, आया कोनी? भाई, तेरे बाबू नू कह था किसे ते मिलण जाऊं, बेरा मन्ने भी नहीं किस ते मिलण जा रहा है। अच्छा। वो आओगा जब बेरा पटेगा के कर का रहा है। तू रहन दे बे, मत काढ़, ये उल्टा है उस साइड जा है, के फायदा बता? क्यों, आंदा तो माँ सारा दिन चलेगा। कोई ना, के छोरी आले आओ, जा। इसने के ज्ञान आओ, जब तक आ लिए तेरे बाबू और आ लिए पसंद कर गई। काम करो ना। ओहो। जा रे। पानी ले आओ। ले आ, पूछण की बात है। अपना मनीषा खातर रिश्ता देखण गया था। देखिए। हाँ, देख्या भाई, बहुत बढ़िया आदमी सै, और जिसा चाहवां थे ना, उसा ही रिश्ता है। थमने बड़ा मोर्चा मारया, नू कहो थे किसे ते मिलण जाऊं, मन्ने के बेरा संधेटे में जाओ। वो महावीर कौन था के? गया था उसके धोरे, उसने बता दिया, बोला, बढ़िया रिश्ता है, जिसा तू टोह था उसे आदमी सै, और उसा ए काम सै। फिर मार करणा सै, ढील क्यों करी? चाल ना, चल्या गया सीधा उठे। तो बाबू फोन कर दो, मैं भी चाल पड़ूंगा। बस चाणचक दणी जाणा बन गया। और हाँ भाई, तो थम तैयारी करो। हैं? हाँ, एतवार ना आओगे वो देखने। बाबू तो अच्छा रहो काट का आया। तो भाई करणा था ये, और धर्मात्मा आदमी है। मेरे तो कहूँ थे, थारे गाम में कोई किल्ले मिल जा, पाँच मिल जा, तीन मिल जा, चार मिल जा, गौशाला खुलवाऊंगा। अच्छा। कोई ना बाबू, सही है, थम देख के आए हो तो ठीक ही होगा। फिर मैं नू कहूँ थी, रिश्ते रास्ते में थोड़ी जांच पड़ताल जरूरी हो है, कोई पहले देखा वाली और कर ल्यो। अरे जांच पड़ताल मैं माणसां में ही रहूं हूँ, माणस ए देखे मन्ने, बहुत बढ़िया आदमी लगे। देख आए बाबू, के गलत देख के आवांगे, बाबू देख के आए तो ठीक के होंगे। और सही, सारा काम फिट सै, जिसा बतावा थे उसा मिल गया। इसे रिश्ते बावली बार बार ना मिल्या करें, लोगां की जूती टूट जा है हांड हांड के, और अपना यो बैठा बैठाया मिल गया रिश्ता। चलो वो तो बात ठीक है, जुकर आपने ठीक लागे। हाँ। पर मेरा मन नू कह है, थोड़ी सी छानबीन और करनी चाहिए अपन। तो छानबीन बाबा देखण आओगे, देख के इतना मैं कर लूंगा छानबीन और। क्यों चिंता कर री है? ऐ तो हमने कोड बरसिया होंगे फिर वे। वो आवेंगे मेरे ख्याल 11 बजे, कह थी वो। आ जाएंगे, तुम अपना राखियो बंदोबस्त। ठीक, किमे बाहर भीतर ते लेणा हो तो इसपे मंगा लिए भाई, ले आइयो। कोई ना, वो तो मैं ले आऊंगा। हाँ, घणे आदमी ना आओ, घर घर के आवेंगे। ठीक है। हाँ। वा बेरा कित रहगी, पाणी उन्हां नै कह दे, चाय और टेक लेगी थोड़ी, पाणी। कोई ना, पाणी तो मैं पी के आया था, चाय बनवा लिए थोड़ी चाय। बढ़िया जुगाड़ सै, ठीक, एक छोरा सै, सब क्याहें के ठाठ सै, छोरी मौज करेगी उठे। देख, ये भतेरे दिन हांड फिर ले तो आई बात समझ में। बाबू कहण लाग रहा था, तेरा रिश्ता करा है। भाभी, मन्ने तो माँ ते नाटी थी, पर कोई बात कोनी, जो वे करे हैं वो ठीक ए करदे होंगे। नाटी क्यों थी बावली, तू नू बता, इब स्याणी होगी तो ये गेड़ा में तो देणी पड़ेगी ना। मैं नू कोनी नाटती भाभी कि मेरा ब्याह कदे ना करो, मन्ने 2-4 साल चाहिए थे इबे, पर ए पागल है, या उम्र लिकड़ जाएगी ना, पाछे ढंग के रिश्ते आणे बंद हो जाया करें। बावली सै, अर पढ़ाई का के है, पढ़ाई तो होती रहेगी, अगले नाटे थोड़ी हैं। जो खुद इतने कामयाब हैं, इतना अच्छा घर परिवार है, तो तन्ने भी तो आगे बढ़ाने की सोचेंगे वे। भाभी, ये बात ब्याह ते पहले की होया करे, पाछे कोई ना कहे कि हाँ तेरा एडमिशन करा दिया, कि कॉलेज में चली जा, जो तेरा जी करे वो कर ले। ये काम तो बाप का राज में होया करे। ओहो, तो मेरी ननद भी घणी स्याणी हो ली, सारा बेरा पाट गया सासरिये के करेंगे और के ना करेंगे। के बात है, पहला ए ब्याह सै ना, तू तो इसी बात करे है, कई ब्याह हो लियो। अरे भाभी, ये सारे ब्याह ब्यूह देख के ना मेरा तो ब्याह करण का कती जी नहीं करता। मेरा तो बस चले ना, मैं पूरी उम्र आड़े बैठी खा लूं। देख, हाथ में पांच आंगली हो, है बराबर कोन्या ने? तो पागल, सारे आदमी एक बराबर नहीं होया करते, ठीक है? तू नू क्यों सोचे है कि दूसरा इसा तो मेरा घर बार भी इसा होगा? भगवान आगे नू जोत लानी चाहिए, अक मेरा घर परिवार सही मिले। अर बाबू ने सारी छानबीन करी है, अच्छे विचार हैं, अच्छे माणस हैं। चलो ठीक सै भाभी, इब थामी सारे कहण लाग रहे हो, तो मैं क्यूकर नाटूं? अर फेर नू बता, अपनी ननद ने ब्याहवां, ठीक है, हमेशा खातर थोड़ी ताड़ां हां घर ते। अगर किमे तीन पांच करेंगे तो हम बैठे, नू थोड़ी किमे कहण देंगे। ठीक सै भाभी, तो बाबू कद की के कुछ कह था, आवेंगे के देखण? संडे ने मैं आऊंगी, ठीक सै। एक वो तेरा वो उस दिन सूट दिया था नया मन्ने धरण खातर, वो दे दिए काट कर, आज सीम दूंगी। नू है ना, फिर कपड़े तो अच्छे होने चाहिए ना। इब तो तू सिंपल पहरी हांडी जा सै। तो भाभी, जिसी हूँ उसी तो देखेंगे, सूटां में घणी सुथरी थोड़ा ना लागूं। कोई बात नहीं, मैं सीम दूंगी। आगी बात समझ में? ठीक सै भाभी। आई फोन ना छोड़ दे, इबे किमे रसोई का खाणा खुणा बनाणा सीख्या करे, मेरे के लिए काम लाग जा करके। ठीक सै भाभी, जुकर तम कहो। चलो, मैं थारा हाथ बटवा दूं। आ जा। एक बात सै भाई, इसा बढ़िया खानदान सै, अर नौकर चाकर सब किमे आगे पाछे हांडे उनके भी। आपां ने तो धक्का मारे सारी बातां का, पर उनके तो वे चीज सै। अर छोरी भी सही लागी हमने तो। फिर नू देखी तो माँ, एक रास्ता और होगा। जिस हिसाब का तम घर बताओ ना, उस हिसाब का आप ही ने भी खर्चा लाना पड़ेगा। और बन्नो आओगी ना, उसके टूम ठेकरे भी घालनी पड़ेंगी। तू मेरे होते हुए क्यां ती भड़क ले, मेरे नू समझ में नहीं आती। तेरी माँ बैठी ना, तेरी माँ के जयकारे लाया कर तू। तू के पैसे बनाओगी माँ? पैसे बनाने की के बात है, तू देखता जा। बात तैयार है टूम ठेकरियां की, ये नकली इतने हार हूर चाल रहे हैं, सोने का घोल फिरवा दूंगी। समझ में आई? कौन देखे ब्याह में इतना तगाजा हो सै, वो ना देखे, आगू ना घिस घिस कर ना देखेंगे। और किसे धोरे सुनार के धोरे जाने का टाइम नहीं। सही है माँ, आज तन्ने साबित कर दिया अक तू मेरी ए माँ है। जब तै मैं होया हूँ, जब पाछे आई है ना या समझदारी। अरे पागल बेटा, समझदार तो मैं मेरी माँ ने जामी थी। यो तो बुद्धि भ्रष्ट तेरे बाप गैल प्रथा होया जब होगी मेरी। ना तो तू मेरे मुकाबले की तो कोई पाव भी कोन्या। इस बात की तो सल्ल घाल दी माँ तन्ने, बाकी दिक्कत एक जगह और आओगी। ईब कड़ै दिक्कत ल्यावे तू? लत्ता जूती, वा बन्नो आओगी, उसने के पहराओगी? वो लहंगा चुन्नी, वो जी काट देंगे। आड़े बीड़ी चासण खातर माचिस के रपिये कोनी, कित तै ल्याओगी? फेर करती ना छोटी बात, तू पुष्पा का छोरा है, पुष्पा का। ना समझ में आती तेरे बात। तू लहंगे चुन्नी की बात ले रहा था ना, वा उस बात पर आ जा। लहंगे चुन्नी किराए के नरे मिले सै, समझ में आई? और तू देखता जा, लाख रुपये में सारे ब्याह ने निपटा दूंगी। देखिए माँ, कदे ये लाख रुपये उधारे ठावां, अर ये भी अपना टाइट में लाग गए, कदे अगले किम्मे ना देवे। मैं नू कहूँ जबान न बंद कर ले, 24 घंटे में सरस्वती एक बार जरूर विराजे सै मुंह पर, पर टिक जा, मन्ना इसे बोल बोले। अर रही बात तेरे बाप नै पहलड़े दिन घालूंगी उनके घरां, सारी सल्लाह बैठा के आऊंगा लेण देण की, के देवेंगे, ठीक? करिए माँ यो काम तो, मेरा तो टेंशन हो जाए, तन्नै बेरा है, रुपया का मामला में तो बड़ा कुत्ता आदमी नहीं हूँ। तू तो बस इब गेड़ा भीतर आ जा और बाकी भड़क मेरी सै, ठीक? ठीक सै। टेंट आला का सारा कर आया हूँ, टाइम पहला दिखा के हलवाई सै वो दो दिन पहले लागेंगे, क्योंकि मैं भाजी भुजी बनेगी, रिश्तेदार बांधल बूंधल का बनवाए देंगे इतना। घरां भी मंगवा लियो, मैं बिस्तर चाहिएंगे। हाँ, तो घर नै तो ले आवेगा बिस्तर। धर्मशाला में बिछा देगा और घर खातर ले आवेगा न्यारे। जो डटेंगे, जितने डट जाएंगे, जाण आले चले जाएंगे खा के रोटी शाम। ओहो, राम राम चौधरी साहब, राम राम। चाणचक धणी, कुर्सी ले बेटा, ठा के बात। राम राम बेटा, राम राम, राम राम। और सारे ठीक ठाक सै ना? हाँ, बिल्कुल ठीक ठाक। चाणचक धणी फोन फान कर दिया। न्यू कहा कर, बिना बुलाए भी आणा चाहिए। हाँ, वा बात तो ठीक सै। हाँ जी, आपका ही घर है, कोडे पे आओ। बैठो। मेरा घर जी, पे तो माँ क्या थी। पाणी पुणी लिया भाई। शालू नै कह दिए, चाय टेक लेगी। हाँ, और नाश्ता मंगा छाया तो बहुत बढ़िया सै अमरूद की। हाँ भाई, और न्यू लाया था, मैं छाया में कोई बैठ जा बाहर ना। एसी की जरूरत है कोन्या, ताजा हवा लाग जा। और इस बरगी की मौज हो सै ताजी हवा। ये म्हारा तो जी भी ना लागता, उन ऊपरले कमरे में लगवा रखे एसी तीनुआं में, लेकिन म्हारा तो सांस ए ना आवे उड़े, हम तो उरे बैठा करांगे के खाट। शुद्ध हवा तो शुद्ध हो जी। और एसी पेशी तो के सै, बस न्यू सै कर ले मन राजी सो के ना। और बताओ जी, क्यूकर आणे हुए? आणे तो के होए जी, छोरा एजेंसी में जा था गाड़ी लेण खातर। अर मन्नै न्यू कह दी, बेटा बैठ के बतला लेंगे, गाड़ी तो ले आप ही लेणी सै, उन्नै पैसे गेरणे सै। न्यू था जी, बोल बतला के क्यों काम हो जाए ना, उस बरगा मजा आए कोन्या। देखो चौधरी साहब, आपां कहा करां कति स्पष्ट, छोरी खातर जो मन्नै करणा सै ना, ये गाड़ी, घोड़ा, नगद, टूम, छल्ली, मैं इन चीजां पे विश्वास कोनी रखता। मैं सूं दहेज के खिलाफ। हाँ, छोरी के नाम प्लाट कर दूंगा, ताकि कदे उसनै मुसीबत पड़े तो उसके काम आ जाएगा छोरी के। छोरा नै तो मैं भी कहूँ था, पैसे तो भाई मैं गेर दूंगा, फिर न्यू था जी, कदे आप नाराज हो जाओ और, पर प्लाट द्यो हो तो चलो कोई बात कोन्या। फिर कै गज का प्लाट दोगे? प्लाट दूंगा 1500 गज का। इतना तो ले, ठीक सै जी फिर तो। हाँ, पर न्यू सै ना भाई, छोरी के काम आणा हमारी को। बिल्कुल जी। ये मकान मकान भी बने तो बढ़िया बन जाए। न्यू करियो जी। हाँ जी। प्लाट द्यो सो ना, तो वो आप अपनी बेटी का नाम कराइयो, मेरे छोरे का नाम ना कराइयो। क्यों? मेरे भी जो प्लाट सैं, घर सै, किले सैं, घरआली का ही नाम सै। न्यू सै घर तो, लुगाई जात तो आपनै बेरा ए सै, घर की लक्ष्मी हो सै। हाँ, सही बात है। जिद मैं भी छोरी का ही नाम करवाऊंगा। आप पी ले पाणी। लो, लो, पियो आप ही। बा, हम तो रोटी पाणी खा के बैठे। हाँ, ठीक। चाय पाणी और बनवा दे भाई। बनाओ। ले बेटा। ये बस और बस। बात हो तो भाई बता दियो, मन्नै मेरी ओर से क्लियर बता दी, 1 रुपया नगद नहीं दूं, बरात की बढ़िया खातर करूंगा। प्लाट सै यो 1500 गज का, ये छोरी का नाम मैं कर दूंगा तेरे तले। तो और के चाहिए भतेरा जी, इतना तो खूब सै, 1500 की थोड़ा हो सै जी। हाँ। न्यू सै। बाकी क्यों ना थी, टूम छल्ली काम आओ, गाड़ी घोड़े कै दिन के, 2 साल के, 3 साल के, 4 साल के, और या जमीन सै पुश्तैनी जमीन पड़ी रह जाए, बिल्कुल। कदे ताईं काम रह जाए इसका। एक बात कहूँ सूं जी, दुनिया एक ढंग चालै है ना, आप तो उस तै चार ढंग आगे चालो सो। देख कितनी बढ़िया सोच है। ठीक कहो सो, गाड़ी घोड़े दे दे सैं, 5-10 साल पाछै पत्थर के भां बेचणी पड़े सै। और हैं? खामखा खर्चे बे। और जमीन तो दादा ले काम हो जा सै। फालतू के खर्चे हैं और कोई मतलब के न्यूए लूटा पिटाई सै, अगला भी लूटे और आप भी लूटो, खराब माटी हो, के फायदा? आपकी तो बहुत बढ़िया सोच है जी। बस जी, सोच तो के ऊपरला करा हो करना पड़े। हाँ, हमने सोच आपकी माड़ी है जी, आप गौशाला खुलवाण खातर तैयार रहे, और के चाहिए बताओ? तो मिल गए हो तो बता दियो जी, कोई बात कोनी, हम तो खुलवा देंगे। ना, 2.5 किल्ले तो मिल गए थे, फिर मैं मखा 3 किल्ले की, 5 किल्ले कहो थे, मखा मिल जाए तो कट्ठे करवा दें। तो बता दियो, हमने तो कड़ी ईंट आट मसाला मसूला करके ना, चार दीवारी करवा के ना रहे, आपने करवा देंगे। और आपका ही नाम करवा देंगे, मन्नै मेरा नाम की जरूरत कोन्या। ना, ना। भाई नरसिंह का नाम की गौशाला सै भैया। ना, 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 मैं इसे उसमें कोन्या पड़ूं जी, जो भगवान ने मेरे ते दे रख्या उसमें राजी सां। कि मैं दान पुण्य हो सा अपना हाथ ते 100 का 50 का उसा कर दिया, आपां को उबलती बगाया करां ना। हाँ, या तो सै जी, गऊ का अर छोरी नै तो कितना है भाई धर्म कर दे, उतना अच्छा हो सै जी। चल, रोटी। ओके। रोटी बनवा। बस जी, करवाओ। हाँ। कितनी बार में आवैगा माँ बाबू? आ जाएगा रे, तन्नै बेरा गरड़ता आवैगा वो, हैं? यो देखै ना, यो मैं खा ली इस लोग नै। तू इसनै छोड़, मेरे तो भड़कवा हो रही, उड़ै जाके के करके आवैगा? करके आवैगा, वो तो आए पाछै बेरा लागैगा, के करैगा। तो तू क्यों ना गई गेली? इसा ए भरोसा बाबू का, मन्नै तो लागै। एक बहू उसनै तो देख ले, वो के तली काढ के आवैगा, वो तो देख ले, वो एक आधा काम उसके जिम्मे भी छोड़ दे। हाँ ले भाई। के बात करके आया सर दी, बता मन्नै, के के मांग के ल्याया? अरे बता दूंगा, बैठण तो दे। फिर बैठता बैठता बता दे। फिर किमी तसल्ली तो राख लियो। बात बोल, इतना बोलण लाग रहा। भाई मौज कर दी भाई उनने तो। के कर दिया इसा? इसी सुथरी बात बताई, मैं तो जिब की जिब समझ में आएगी। ठीक सै, जो काम का था वो बन गया ना? अरे घणा फालतू बन गया, नू समझ लियो। दो गाड़ी दें के? अरे गाड़ियां तो फूक द्यो, वो प्लाट दे सै 1500 गज, थोड़ा सा के, 10 साल में उसकी कीमत देखियो, चाहे चार गाड़ी ले लियो। ले बाबू, यो तो कसूता ए काम करया। एक काम और करवा दे तो, ब्याह तै पहले मेरे नाम और करवा दे वा जमीन। मूर्ख आली बात क्यों करया करै तू हितेश? तन्नै नू कोन्या बेरा के, लुगाई के नाम तावली कागज बन जाएंगे और जमीन की कीमत देखिए फिर। अरे कड़ै राजी हो रहे सो, थारे नाम कोन्या हो, वो तो आपकी बेटी के नाम करावैगा। किसी बात करण लाग रहा बाबू? के खुटेबे रच आया तू, नू तो बता दे मन्नै। अरे फिर इसमें खुटेबे के होंदे? हाँ भाई, मैं तो हाँ कर दी भाई। वैसे मन्नै कोनी करणा यो प्रथा। किसी बात करे सै? तो और के करूं, जब मेरे नाम में नहीं किमे, ना गाड़ी देण दे, ना घोड़ा देण दे, ना किमे और, ना वो धरती नै चाटूंगा मैं। हे भगवान, इस औलाद नै समझाओ रखी सै। अरे वा बहू तो अपणे आवैगी के दूसरे के जागी, वो प्लाट भी अपणे आवैगा। इसी इसी बहू कई बार ली, और तमने बेरा के करणा है? के करणा है भाई? वो नाम करवा के आओगे अपणा, उस पर कुकर ले होगा, बताइए एक बार। उस धरती नै चाटूंगा। अरे माँ, समझा ले बाबू नै, मन्नै पहले ही कही थी, तू चली जाइए गेली, इसे काम करके आवैगा बाबू तो। फिर नू बता दे ना, मैं के कर सकूं सूं? अगले की मन की मर्जी, मेरे का ना काढे सै। अरे कम तै कम अपणी बेटी के नाम कराओ तो भतेरा सै, वा बहू सै, अपणे तै आवैगी। नू आज ती ना होया हाँ बाबू, अक ओ बन्नो आके ना आपकी जमीन मेरे नाम करवा देगी। हे भगवान, इस औलाद नै कुकर समझाओ रे, कुकर समझाओ, पागल हो रहे सै खामखा। मन्नै कोनी बेरा बाबू, आगे तै मेरे काम में तू नहीं चला जागा, मेरी माँ जाया करेगी, सारे खुटेबे आड़ै रच के आवैगा। हाँ, इसने घाल दिए, फिर इब्बे भी घाल दे रही इसने। मन्नै तो कही थी, तू कोनी लेके गया, जब हाँ, तो बन गया। चौधरी बांध के तुर्रा चला गया। फिर ठीक घर घाल्या कि गलत घाल के आया सूं? क्या की घर है, या घर है? देख फेर नू कह सै। और के चोरां के नाम कराओ सै भाई वो। बस इबे कोई बात ना। मन्नै कोनी करणा, मैं है नाट जा साफ सीधी नू, अगले तरफ फोन कर दे, बे नू का कोनी छोरा नाट गया। तू मान इसी बेइज्जती ना करे, क्यों खामखा मेरी नाड़ कटवाओ सै? बेइज्जती किस में है? क्या खातर करया करां रिश्ता, नू बताइयो, अपणा काम के है? और जब वो काम में नहीं बनेगा तो के धोखांगे, यो खामखा अपणा और मंड्या जागा खर्चा। किमी कोनी मंड्या जा, सारे वारे वारे हो जाएंगे, यो ब्याह हो लेण दे भाई, गेड़े कर ले। दोनों भोंक लियो अपणी अपणी, तो चुप हो जाओ। तो यो तो कोनी मानना चाह, मैं इन्हें क्या करूं? मैं बोलूं के करण खातर गया था, के करेगा, के कोन्या? अरे डांट ले रे, क्यों लत्यां में तै लिकड़न हो रहा सै? डांट लिया, डांटे डूटे है, देख ले किसे के। मेरी बात सुन ले हितेश, तू भी, और तू भी कान खोल के सुन ले, जब ती मैं बैठी हूँ ना, कुछ नहीं हो सकता, ठीक है? और बात इसी है, कोई बात ना, उननै अपणे मन की कर लेण दो, जो जी में आवै उननै कर लेण दो। पाणी तो पुल के तले के जागा, बहू तो हमारे घर में आवै सै। अच्छा, मैं अपने आप सेटलमेंट कर दूंगी सब क्याहें की, ठीक सै? इब मेरे ऊपर छोड़ दो सब के मैं। बस ठीक सै, राजी सै के ना सै, इबे बता दिए। तेरी बात में तो फोन करके ना तू। मन्नै कोनी बेरा, तो माँ बात सुन ले, ब्याह तै 10 दिन का टाइम है खाली, वा जमीन मेरे नाम आनी चाहिए, मन्नै नहीं बेरा। मन्नै कह दे ना, मेरे ऊपर बात छोड़ दे सारी। अर बाबू नै समझा दे, आगे तै ये काम नहीं करेगा। सुथरी ढाल जागा, सब जो समझाई जा ना करणा, पट्टी पढ़ाई जा, वो आगे बक के आवे। ठीक सै भाई, मेरे गेली चाल पड़या कर, किते चालां जी, ठीक सै। तू बोल पड़या कर, मैं बोल बाला बैठ जाऊंगा उड़ै। के कर रही सै बेटी? माँ, चूड़ी बदलूं थी ये। ये तो किमे घणी सुथरी सै। अर मन्नै भी दो सोने के कंगन चढ़ा रखे सै, वे ना देखे तन्नै इब ती? देखे थे माँ, और थामनै तो बहुत घणा कर दिया, इतने के जरूरत थी? क्यों, मेरे तो एक ए छोरा सै, अर बहू भी म्हारे एक ए आओगी, अर बहू नहीं, मैं तो गलत बोल गई, मेरे तो बेटी आई सै, हैं? तेरा जो जी करे ना वो ओढ़ पहर, अर पैंट, ये जींस जांस भी पहर लिया कर। ठीक सै माँ। ठीक सै ना, अपने घर भी पहरती होगी तू, है ना? ना माँ, म्हारे घर ने तो मैंने कदे ये लत्ते पहरे ही कोनी। नहीं, कोई बात ना, मैं हितेश तै कह दूंगी, वो दिवा ल्याऊंगा तन्नै। ठीक है? ठीक है। हूँ, राजी तो रहोगी ना पहर के? हाँ माँ। बाकी तेरा जो दिल करे ना, वो तू करिए। अर काम कुम की तो तू मेरे ऊपर छोड़ दे, मैं अपने आप सारा काम कर ल्यूंगी घर का। ना माँ, किसी बात करण लाग रही हो? मेरी माँ ने मेरे ते अच्छी तरह समझा के भेज्या है कि तेरे सासू ते कोई काम ना कराणा, सारा काम तन्ने ही करणा है। बेटी, जो तेरी माँ ने कही ना, वा सिर माथे, अर वा सै माँ तेरी उस घर ने, अर आड़ै मैं सूं, अर उनके घरां बहू आ री सै, अर मेरे घरां तो बेटी आ री सै, अर जो मैं कहूँ ना, बस वो करिए तू, ठीक है? ठीक है माँ। अर बेटी, मैं नहीं चाहती मेरी बेटी ने थोड़ा सा भी दुख हो क्याएं चीज का भी। Our new करिए, मैं तो इसने कह दूंगी, अर तम दोनों जणे ना बाहर घूम आइए कुछ दिन ती, ठीक सै? अरे। ठीक सै। बहुत रात होण हो रही सै, अर मैं रोटी भेजूं सूं इसने लेकर ने, अर खा लियो अर सो जाइयो आराम तै। ठीक है माँ। ठीक है? उठ ली है ये। लागा मंशा, तू ए वारी उठी है। के कहेंगे, माँ बाप ने ये संस्कार दिए हैं। 10 बज लिए। हम तो लुट गए, बर्बाद हो गए, कुछ भी ना रहा घर में। अरे मैं कहूँ था ताई, संभाल के राखिए रे। अरे तो नू ही धरती आला मेरा 20 लाख रुपये लिकड़ गए रे। ये ब्याह में सब के मत घर में धर दिया, लाख न जगोई, थोड़ा बहुत तो बैंक में छोड़ दे तू। क्या लूट लिए के चोर जगोई। ए बेटी, 20 लाख रुपये लिकड़ गए रे। 20 लाख के गैल गैल सारी टूम भी लिकड़ गई, कुछ भी ना रहा, लुट गए हम तो। कोई बात ना माँ, थम चिंता मत ना करो, मेरी टूम सारी मेरी अलमारी में धरी है, उन तै काम चल जाएगा अपना। किसी बात करण लाग रही है, उड़ै तै भी साफ हो ली। जो आया था ने, सारा घर नै हूंज बाहर ले गया। म्हारे तो सारे अरमानां पै पाणी फिर गया। डाट अपने आप ने। मैं तो नू सोचूं, वो गौशाला बनवाण का ठेका ले रहा था, वो वृद्धाश्रम का बनवाण का ठेका ले रहा था, वे क्यूकर पूरे होंगे? मेरी बेटी तो लिकड़ गई रे। मोटा दुख तो आड़े सै, म्हारी तो चली गई, चली गई, इसकी भी कौन ले गया? मन्ने ठा ली जा, मेरे टुकड़े कर दे रे, मेरी बेटी ने टूम नहीं जाने दी रे। मैं के कहूँगा चौधरी ने, मैं के कहूँगा, नू कदे आके तो मैं पड़ के सो जाता के। डट जा, डट जा, कोई बात ना, हो गया सो हो गया, डट जा तू। कितना बन जाएंगी, वो सारा कैश भी तो ले गया, क्यूकर बन जाएंगी टूम? बेटी भी थारी बना दी उस चोर ने। ना ठंडी भी कोनी बेटी, के करां, बता के करां। कित जावांगे इब हम? लो, सारे कर आया हूँ हिसाब किताब, एक का भी बाकी कोनी रह रहे। ठीक होगा, सारा काम जमा सुथरी ढाल निमट गया। हाँ, गैल की गैल निमट जा, निमट जा, पाछा हो जा तो हो जा। तू एक काम और कर। 2 दिन बाद में मैं हाथ मोड़ आऊँ। हाँ, यो काम और कर। हाँ बेटा। छोरी का फोन आया है। फोन आया? के कहती? ठीक ठाक सै ना? कल रात नै बाबू उनकै चोरी होगी। चोरी होगी? अर नू कह थी, उसकी सासू धोरै जो टूम धरी थी, उसकी खुद की भी सारी टूम अर 20 लाख रुपये कैश, जितने भी उनके बैंक में थे ने, घरां धर राखे थे, सब किमे चोरी हो गया। ए राम, यो के हो गया? छोरी के ब्याह नै 2 दिन कोनी हुए और इतनी बड़ी मुसीबत आके खड़ी होगी उसके सिर पे। सुनो के, तावले से चालो, मेरा जी घबरा, मैं छोरी तै मिल के आऊंगी और उनके सासरे आले तै भी थोड़ी सी सुख शांति वो कह के आवांगे। अक वे जी छोटा ना करें, सब ठीक हो जाएगा। बेरा ना उसकी सासू के सोचती होगी। माँ, मनीषा तो नू कह थी, अक बाबू ने नू कह दियो, जो उनके नाम प्लाट करवाया है ना, वो बेच के और उसके सासरियां ने रुपये दे दे। सासरियां ने रुपये दे दे? रोवे थी बाबू, नू बोले, हाँ, तो सहारा लाग जाएगा। ठीक कह थी छोरी, उनका सहारा लाग जाएगा। तसल्ली करनी पड़ेगी भाई इसकी तो। तसल्ली के करनी है? रोड का प्लाट है, मिनटां में बिक जाएगा। अरे प्लाट तो बिक जाएगा, फिर मेरे एक चीज समझ में नहीं आ रही। कोई आदमी मान ले पैसा सै तो के सारा रुपया काढ के घर में धरेगा? अरे स्याणा, ब्याह का काम है, इस मारे कढ़वा ल्याया होगा कि कोई जरूरत पड़ जा तो भागना ना पड़े। अर बाबू, वो भी प्लाट तो आपने जाते नाम करवाया था ना, अक आंट भीड़ में काम आ जाओ। इब इससे बड़ी आंट भीड़ और के होगी जी? डट जाओ बेटा, मैं सोच समझ ल्यूं एक बार, फिर किमे फैसला ल्यांगे चालण चुलण का, जो भी सै। तो मन्ने नू बता ना, मान लिया तेरी बड्डी कर दे ले, ब्याह का काम था भाई, हो जा चोरी चकोरी, टूम छल्ली लिकड़ जाए। इब कोई अपनी जमा पूंजी उठे घर ने साबत ने काढ के धरेगा के सारी ने, हैं? मन्ने तो किमे न किमे बात में रोल लाग गई सै। बात आप ठीक कहो, इस तरह तो, इतना तो पागल कौन होगा? इब रुपये तो अपने भी धरे हैं, अपन छोरी ब्याहणी थी। फिर? फिर भी अपन सारे रुपये तो ना कढ़वाए, जरूरत के हिसाब से कढ़वाए। ऊपर तो गैल की गैल नू और प्लाट बेच दियो और इसका वो कर दियो, यो कौन सा तुक बण्या? कदे अपने पर जल्दबाजी में गलती तो ना होगी है? ना, किमे न किमे बात सै, मैं करूँगा छोरी तै बात एक बार, ठीक है, फिर देखांगे। मनीषा बेटी। हाँ माँ। देख, हमने गलत मत समझिए, तन्ने बेरा है घर के के हालात चाल रहे हैं। बस मैं एक छोटा हा काम आई हूँ तेरे धोरे। के काम माँ? तू हमने देख, हमने गलत मत समझिए बस, ठीक है। वो जो तेरे नाम प्लाट है ना, उसने मेरे नाम कर दे तू। माँ, किसी बात करो थमे? अर ऊँ भी, वो प्लाट थारा ए तो है, नाम कराण में के हो था? जै काल ने प्लाट बेचण लागे तो तन्ने क्या में बीच में ना आणा पड़ेगा, सीधे सीधे हम बात कर लेंगे। पर माँ, प्लाट बेचना क्यां तै है? यो तो मेरे बाबू ने मेरे तै दिया है। बेटी, इसमें तेरा मेरा कित्ता आ गया? जो तेरा है वो मेरा है, और म्हारा तो फिर भी म्हारा है ही। किसी बात करण लाग रही तू? ले, तू साइन कर दे, वार ना करे। ले। ना माँ, मैं साइन ना करूँ। तू समझाई दे इसे एक बार। कर साइन। मैं नाटन लाग रही ना, मैं साइन कोनी करूँ। या नाटा नाटी ना बहुत होगी है, समझ में आ गई? सीधे मुंह बात ना हो तो तेरे ते। और इन देख का बात कर, जब घी सीधी उंगली ते ना लिकड़े ना, तो उंगली टेढ़ी करनी पड़ा करे। साइन कर चुपचाप। और ना साइन करेगी ना, तो मन्ने बढ़िया तरिया साइन करवाने आवे है। नौटंकी में ना आवे। के माँ माँ करी है? साइन करे। मैं ना करूँ। और देख, और देख। तेरे तो देवता भी साइन करेंगे इसमें। साइन कर। कर साइन। माँ, मैं ना करूँ साइन। तेरी इतनी हिम्मत है, तेरी इतनी हिम्मत है, हैं? तू म्हारे आगे नाटेगी, हम जो कहांगे वो नहीं करेगी तू, हैं? नू जबरदस्ती करया करना चाहिए। साइन का नाटा है यार। बाबू, देखो ना बाबू, माँ हाथ ठाण लाग रही मेरे पर, ये भी। कौन सा नाम लगा जो तो नहीं सीखा। ठीक सै बेटी, मैं तो नू चाहूँ सूं तहसील में घूमेगी, ये प्लाट बेचा था, इसके बदला में ना तीन चार किल्ले मिले हैं, पर इबे को बोरे हैं, और मैं नू चाहूँ हूँ वो चारों किल्ले हम तेरा नाम करवा क्यों पचौड़े तारण लाग रहा बाबू? सीधी सीधी बात करे ना। तेरा तो मेरा कितना नुकसान होया है, हैं? साइन कर इस पर चुप चाली। अरे फिर कर देंगे। हमने गाड़ी चाहिए थी, गाड़ी। मेरे छोरे ने गाड़ी चाहिए थी, फॉर्च्यूनर। और तुमने क्या दिया, हैं? ये सुक्का प्लाट म्हारे नाम कर, म्हारे नाम नहीं, तेरे नाम कर दिया। अरे यो नाम तो नहीं म्हारे करना सै, समझ में आई? समझ गई कि नहीं समझी है? साइन कर दे, इतना टाइम ना है। या नू कोनी मानने, मुंह के बीच है, गला दाब दे चुन्नी ते। चुन्नी के करेगी? मेरे हाथ किस दिन काम आओगे? माँ! माँ! के कर दिया माँ? मार दी के? हैं? क्या हो गया था? मर गई। खड़ी हो। इतना कड़ा बेहोश हुई है, बेहोश हुई। डॉक्टर, चल बाबू, डॉक्टर ने लेके आओ। खड़ी हो ना, ये साइन कर जा। मैं के करूँ आड़े? बाबू। माँ, कड़ा हुआ भीतर है ये? भीतर है। ले आओ मरीज ने। तू तो बेहोश हो रही थी, उठ के कुकर आगी? मैं कित नै बेहोश थी। अरे हाँ। ये क्यों ढोंग रच रही थी, हैं? तन्नै बेरा है, तड़के तै पाणी भीतर में नहीं जा लिया म्हारै, हैं? ढोंग मन्नै कर राख्या के थामने कर राख्या है? जबान चाल गई इसकी इतनी हाण में। अपनी जबान नै लगाम दे ले, समझ गई? के बोलण लग रही है? सही कहूँ मैं। ऐसा मारूंगा, सही बना दूंगा एक के मैं। ना, इस तै फालतू कर भी के सकै है? तेरी माँ नै कितना बड़ा धोखा करया, अर धोखे तै यो ब्याह कराया, धोखे तै मेरी जमीन भी नाम कराणा चाहवै थी ना। मतलब के सोचा तन्नै कि हाँ, जमीन नाम करा के जान तै मार दूं इसनै, पर नू ना मरूं मैं। या है के मरीज, इसके तो कुछ भी कोनी हो रहा। आगे तै टाइम खराब ना करियो कदे मेरा, खाली कोनी हंडता मैं। देगा बैग, जा गोली बेच ले अपनी। ठीक बहू, जो काम अधूरा रह गया था ना, उसनै इब पूरा करेंगे। गेर इसनै आड़ै आड़ै। मैं कर दूंगा पूरा, तू काली मान जाओ। अरे चौधरी, वो ये दूल्हा बन जा अंदर से। और तू चौधरी ने थारी सारी कुंडली काढ ली, मतलब सारी। के सोचे थी? अक बेरा ए ना पाटेगा। सारी बता दी थी इसने मेरे तै पहले। अक इनके घर में या चोरी होगी, यो हो गया। मेरा तो माथा उठै ठणक गया था कि यो कहाणी बणी सै तो बणी के। जिद्दे मैंने थारी एक एक कुंडली खंगाली फिर सारयां की। अक कौन कितना पाणी में सै, सै के चीज थारी। और तू रै, हैं? तेरे तै ब्याही थी या? घरक्यां के साथ मिलकर तू भी इतना डूब गया। अक इसका मान चाल पड़े कि मैं कमी छोड़ दी थी के? हैं? बाबू, इन कने किल्ले, प्लाट, जमीन सब किमे नाम कर दे इब। कई दिन हो गए इनने। असल में थारे धंधे का मन्नै बेरा पाट ग्या के सै। थम सो बहुआं के दलाल। थारा काम ए यो सै। अक छोरा आज उड़ै तै ब्याह, रकम खैंची, के तो उसने मार दो, के ताड़ दो, और थम गाम बदल दो। और तू तो बूढ़ा आदमी, बूढ़ा आदमी, बूढ़ा आदमी सा, हैं? तन्ने भी यो एक काम क्यों रखा है? दाजी, या क्या कर दी? बोले बहू ने बेच दिया, बोले मार दिया, बोले। अरे, डाकण, तू तो एक लुगाई सै। हाँ, लुगाई का ही सौदा करे तू, लुगाई ने बेचे। मार के तेरे, लुगाई होगी, जी तो ऐसा करे, जी तै मार दूं। थमने घणा शौक सै ना सौदागिरी करण का, दलाली करण का, थारा वो हाल करूंगा। इब जेल में बैठ के करियो सारे दलाली। और कितने पुलिसियां की ड्रेस प्रेस करनी है, किसके जूते की पॉलिश करनी है। आ जाओ जनाब। हाँ? सारे उरे हैं। के बांदरी की ढाल खान लग रहा है? खिन्नू और हितेश कौन सा है? यो रहा हितेश और यो रहा खिन्नू। आगे ना ले। वो भी आ रहे हैं। ना जनाब। छोड़ दो जी इन्हें, छोड़ दो ने। हैं? ठीक करया बेटा, तने टाइम पे फोन कर दिया और मैं इनकी चाल समझ गया। हाँ बाबू। अरे। इसा का यो हाल हो सै, चुपन करया। चल।